सकलस्तावरलिङ्गमस्य मुखहृदयं पुनर्सुनसत्र आदित्यानामधेयस्य शमाकर्ष्याकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगेश्वरी योगवेङ्करी सकलस्तावरलिङ्गमस्य मुखहृदयं पुनर्सुनसत्र आदित्यानामधेयस्य शमाकर्ष्याकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगेश्वरी योगवेङ्करी सकलस्तावरलिङ्गमस्य मुखहृदयं पुनर्सुनसत्र आदित्यानामधेयस्य शमाकर्ष्याकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगेश्वरी योगवेङ्करी सकलस्तावरलिङ्गमस्य मुखहृदयं पुनर्सुनसत्र आदित्यानामधेयस्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगेश्वरी योगवेङ्करी सकलस्तावरलिङ्गमस्य मुखहृदयं पुनर्सुनसत्र अशमाकर्ष्याकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगेश्वरी योगवेङ्करी सकलस्तावरलिङ्गमस्य मुखहृदयं पुनर्सुनसत्र अशमाकर्ष्याकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगेश्वरी योगवेङ्करी सकलस्तावरलिङ्गमस्य मुखहृदयं पुनर्सुनसत्र आदित्यानामधेयस्य शमाकर्ष्याकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगेश्वरी योगवेङ्करी सकलस्तावरलिङ्गमस्य मुखहृदयं पुनर्सुनसत्र अशमाकर्ष्याकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगेश्वरी योगवेङ्करी सकलस्तावरलिङ्गमस्य मुखहृदयं पुनर्सुनसत्र आदित्यानामधेयस्य शमाकर्ष्याकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगेश्वरी योगवेङ्करी सकलस्तावरलिङ्गमस्य मुखहृदयं पुनर्सुनसत्र आदित्यानामधेयस्य शमाकर्ष्याकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगेश्वरी योगवेङ्करी सकलस्तावरलिङ्गमस्य मुखहृदयं पुनर्सुनसत्र आदित्यानामधेयस्य शमाकर्ष्याकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनी योगिनी सकलस्तावरलिङ्गमस्य मुखहृदयं पुनर्सुनसत्र आदित्यानामधेयस्य शमाकर्ष्याकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगेश्वरी योगवेङ्करी सकलस्तावरलिङ्गमस्य मुखहृदयं पुनर्सुनसत्र आदित्यानामधेयस्य शमाकर्ष्याकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगेश्वरी योगवेङ्करी सकलस्तावरलिङ्गमस्य मुखहृदयं पुनर्सुनसत्र आदित्यानामधेयस्य शमाकर्ष्याकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगेश्वरी योगवेङ्करी सकलस्तावरलिङ्गमस्य मुखहृदयं आदित्यानामधेयस्य शमाकर्ष्याकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगेश्वरी योगवेङ्करी सकलस्तावरलिङ्गमस्य मुखहृदयं पुनर्सुनसत्र आदित्यानामधेयस्य शमाकर्ष्याकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगेश्वरी योगवेङ्करी सकलस्तावरलिङ्गमस्य मुखहृदयं पुनर्सुनसत्र आदित्यानामधेयस्य शमाकर्ष्याकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगेश्वरी योगवेङ्करी सकलस्तावरलिङ्गमस्य मुखहृदयं पुनर्सुनसत्र आदित्यानामधेयस्य शमाकर्ष्याकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगेश्वरी योगवेङ्करी सकलस्तावरलिङ्गमस्य मुखहृदयं पुनर्सुनसत्र आदित्यानामधेयस्य शमाकर्ष्याकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगेश्वरी योगवेङ्करी सकलस्तावरलिङ्गमस्य मुखहृदयं पुनर्सुनसत्र आदित्यानामधेयस्य शमाकर्ष्याकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगेश्वरी योगवेङ्करी सकलस्तावरलिङ्गमस्य मुखहृदयं पुनर्सुनसत्र आदित्यानामधेयस्य शमाकर्ष्याकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगेश्वरी योगवेङ्करी सकलस्तावरलिङ्गमस्य मुखहृदयं पुनर्सुनसत्र आदित्यानामधेयस्य शमाकर्ष्याकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगेश्वरी योगवेङ्करी सकलस्तावरलिङ्गमस्य मुखहृदयं पुनर्सुनसत्र आदित्यानामधेयस्य शमाकर्ष्याकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगेश्वरी सकलस्तावरलिङ्गमस्य मुखहृदयं पुनर्सुनसत्र आदित्यानामधेयस्य शमाकर्ष्याकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगेश्वरी योगवेङ्करी सकलस्तावरलिङ्गमस्य मुखहृदयं पुनर्सुनसत्र आदित्यानामधेयस्य शमाकर्ष्याकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्तावरलिङ्गमस्य मुखहृदयं पुनर्सुनसत्र आदित्यानामधेयस्य शमाकर्ष्याकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्तावरलिङ्गमस्य मुखहृदयं पुनर्सुनसत्र आदित्यानामधेयस्य शमाकर्ष्याकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगेश्वरी योगवेङ्करी सकलस्तावरलिङ्गमस्य मुखहृदयं पुनर्सुनसत्र आदित्यानामधेयस्य शमाकर्ष्याकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनी योगिनी